गुड मॉर्निंग सुबेरी सबों ने, भाइयों और बहनों ने। आईजी यूट्यूब चैनल माथे आप सबों रो स्वागत है एक बार बड़े नए वीडियो के साथ है। तो सुबेरी बज गई 7, आज करो वीडियो शूटिंग 7 बजे। तो पूरे वीडियो में बण्या रह्या और पूरो जरूर देखिया, लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करिया। और सुबह सुबह बन रही है चाय, बना रही हूँ चाय और चाय बनने के बाद में सुबह सुबह करो सब्जी रोटी री तैयारी, नाश्ते री। और नाश्तो करने पहला छाछ जरूरी चाहिए, तो हूँ करो मिक्सी में बलोणो, कम दही हुए तो कम दही होने के बाद बजे मिक्सी में करो। क्योंकि गर्मी रे मौसम में तो छाछ बिना तो अच्छे ही कोनी, दही तो बड़े तो नहीं होवे तो चले, और छाछ जरूरी है खाने रे पहाड़े, खाने एक स्वाद ही और अलग ही छे। तो मैं मिक्सी जार में घाल दियो दही, और दही घालने के बाद में नोख दो, मोय नोख दो बर्फ, और मोय बर्फ नोख दो, जमायोड़ो हेठो तो बर्फ नोख मिक्सी माथे दो ढक, ढक देने के बाद में तो बेलणो कर दो, तो बेलणो कर तो एकदम माखन भी उतर जावेला और कम दही हुए तो बेलणो भी हो जावेला। तो मैं मिक्सी ढक दी, जार में बेलणो कर दियो। बेलणो करने के बाद में तैयार हो गयो बेलणो वो मारो। तो एक बर्तन में तार निकाल दो, बगोले में निकाल दो और मक्खन भी आ गयो और छाछ भी हो गई। निकाल दो, बगोले में लान मक्खन निकाल दो। जार है जो खोलन घाल दो बगोले में। थे भी इण तरीके कम दही हुए तो मिक्सी हुए तो हिलान जी जमान कर सको दही रो बेलणो। तो बगोले मखनी हिलान हिला दो पूरी। मखनी लग्यो है और ने उतार दो हमें भेळो करन। छाछ होगी और मखनी आ गई है तो तार एक ठाम घाल दे के पहाड़। वीडियो केड़ो लागो, लाइक सब्सक्राइब कमेंट जरूर करिए और आगे भी बने रहे वीडियो में। मखनी में ले ली और डली उतार। कम बेलणो हुए तो इन तरीके कर सको मिक्सी में।